असां तमाम इदारनि खां PGISI, आर्मी चीफ, CM सिंध, PM पाकिस्तान इमरान खान सभिनी खां अपील था करियूं त महिरबानी करे इमरान खे बाज़ियाब करायो वञे। अगरि को बि उन ते जुर्म आहे या का केस आहिनि त उनखे दाबे जी कराची निजी TV जे रिपोर्टर अली इमरान जी गुमशुदगी ख़िलाफ़ हैदराबाद यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे सॾ ते दाबे जी प्रेस क्लब जे सहाफ़ियनि पारां एहतियाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते हैदराबाद यूनियन ऑफ जर्नलिस्ट यूनिट ठट्टो जे जनरल सेक्रेटरी दाबे जी प्रेस क्लब जे सदर मक़सूद अहमद जोखियो अमीन जो रिपोर्टर आहे मान अली सैद जेको उनखे कबे गुम कयो आहे, असां हैदराबाद यूनियन ऑफ जर्नलिस्ट जबरी गुमशुदगी जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। जेकॾहिं को बि सहाफ़ी कंहिं ॾोह सरगर्मी में मुलवस आहे त उनखे कोर्टनि में पेश कयो वञे। बाक़ी खंबे गुम करण सां इदारनि जी साखूं मुतासिर थियनि थियूं। इन करे खंबे गुम कयल अली इमरान सैयद खे फौरी तौर ते ज़ाहिर प्रेस क्लब जे प्लेटफार्म तां जेको राति फजर महिल राजनायो फतेह मरी, ज़ुल्फ़कार बंड, मुर्तज़ा पंवर, मुश्ताक बंबरो, असी पिताफ़ी ऐं ॿिया मौजूदा कैमरामैन टीम सां गॾु शाहिद समूह TN न्यूज़ दाबे जी।